माताओं बहनों का माँ नर्मदा जन्मोत्सव के पावन अवसर पर हार्दिक अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आगे हवं डिंडौरी, मध्य प्रदेश। आज हवय माँ नर्मदा जयंती के शुभ अवसर म लगे हे स्टेज म रवि लाइट पंडरिया। रवि लाइट के जलवा हमर छत्तीसगढ़ पंडरिया बस म नहीं संगवारी हो, एमपी म भी तबाही मचा दे। आप मन देख सकत हो, मध्य प्रदेश डिंडौरी म तबाही मचा दे, बहुत सुंदर लाइट चलत हे ओखर। रवि लाइट ह एमपी मध्य प्रदेश म पहली बार नहीं संगवारी हो, ये हरे तीसरा बार सेटअप लगे हवय रवि लाइट के मध्य प्रदेश डिंडौरी म। डीजे धुमाल से लेकर हर छोटे बड़े कार्यक्रम म लगथे। अगर आप मन अपन डीजे सेटअप म एक बेहतर लाइट लगवाना चाहत ह त लगवा सकत ह रवि लाइट ला। आप मन के डीजे धुमाल और स्टेज के कार्यक्रम ला एक बेहतर प्रोग्रामिंग और ऑपरेटिंग के साथ आप मन के काम ला सफल बनाही। तो दिए गए नंबर म कॉल करके बुक कर लेव। तो संगवारी हो, अगर आप मन मोर यूट्यूब चैनल आनंद ब्लॉग्स 11 म नया हो त सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहा। तो संगवारी हो, मोला देवा अब इजाजत, हम मिलथन अब नवा वीडियो म नवा टॉपिक के साथ।